अंगरियो एड़ी है। मम्मी। हाँ? तू क्या करे? हाँ, वो छूटे करे। ए, एड़ी को नाना अंगरियो को, एड़ी को छूटे बैठो, अंगरियो छूटे, आंधी मरा के। ए, एड़ी? हाँ। तो अन के करे? अन को नाना के। को नान को? तो की ना? हाग रे। एड़े हाथ कौन जी मेरे गिल गिल अंगरियो। भाई, ये एड़ी मन निर्दी। आंधी मरा? मेरे पापा एड़ी आंधी कठो लाया? कठो के बाडे लाया तेरे पापा। लाया बाडे, फिर बाडे ये बाडे लाया। बाडा कठे? बाडाला। बाडा थे खारी वाला। मैं खारी वाला ना बाडा जा दिए। नहीं एड़ी अंगरी को सूटो। ए एड़ी, मने तो ए एड़ी रड़ी भाई, हाग रंदन ने एड़ा ही फोफा पड़े को कर। एड़ा फोफा पड़े तो एड़ी अंगरी कौन है? तो तू के लाई? मैं लाई खरबूज। तो तू आज मिठाई जमण गई उड़ी? मिठाई गल गई। गली क्यों मिठाई? मिठाई गली है तो। आए भाई, आकली कहो, आई आला मिठाई जमण, मिठाई जमण, हम मिठाई जीम दौड़ी आई भूखी हो गई। तो भूखी तो हुई, मिठाई बात गल गई। ओ, इतना तो खरबूज हो गई। हाँ, तो मैं तो खरबूज ही खा। अरे मरे थाने। हाँ से मिठाई गली है। तो मिठाई गलाई है। तो भाई, थे देखो, टाबर मिठाई जीम ढोणी आए तो मिठाई गल गई। बात बताइए भैया, टाबर मिठाई जीम ढोणी आए तो क्या भूखा? ए के मार मिठाई गल गई। ए लीवड़ो खड़बूजो ने ऊबा। खड़बूजो, खड़बूजो। सक्को सीरी क्यों हाथ सीरी? हाथ सीर। सकुड़ो लाओ बाबा, लेना आरापति। ना, सकुड़ो लिया। सकुड़ो। थाली लाओ, मटकी लाओ बीज काढण ने। ना, थाली लिया। इया। आओ लूण लाऊं बो कालियो, धोलियो? धोली, अन कालियो, कालो जी खड़बूजो था। ओय, मरिया। काली मम्मी घणी है। सीरन खाओ, खंडी खाओ। वो तो अच्छे ही खा ले, तीर को कौन खड़बूजो? सिपतुड़ो उतारो का जी। सिपतुड़ो के उतारे? सिपतुड़ो उतारो थे। खारी वाला, मैं तो बड़ा सिपतुड़ो उतारो, भाजी दबा ले। अड़की गंडो। ए तो जसू बाडे ही है। હવે थे આવ સાબો આપણે કઈ।